अरे कने गईलू हो? सुना तारी कहाँ गईलू हो? सुना ना सुना। अरे हेने आव, हेने जल्दी आव। का बात बा? काहे के रउआ चिल्लात बानी सुबह सुबह? बोली ना, का भइल? अरे समधी जी के हो गई। का हो गइल? बोली ना साफ साफ। अरे झाड़ा हो गईल धोतिये में। आई हो दादा, अब का करी? गांव के लोग सब का कही? घर में भरल परिवार बाटे, का कही? आई हो दादा, कितना शर्म के बात बा। समधी जी आइल बानी रतिये में, अरे रतिये में झाड़ा हो गईले उनका धोतिये में। अरे झाड़ा हो गईले उनका धोतिये में। पानी छुए गईनी पोखरवे में, पोखरवे में। अरे साढ़ चोटी आइलक पोखरवे में। अरे साढ़ चोटी आइलक पोखरवे में। भागल भागल गईनी रहरिये में, रहरिये में। उनकर दीदिया धरैले रहरिये में, उनकर दीदिया पकड़ैले रहरिये में। उनकर जीजाजी